Hi guys, Assalamu alaikum. Today's our topic is about present perfect tense. आज असांजो टॉपिक आहे present perfect tense जे बारे में. present perfect tense छा खे चवंदा आहिनि. present perfect tense उहो tense आहे इन tense में को बि कमु जेको आहे वेझड़ाई में थियो हुजे तंहिं खे असां present perfect tense चवंदा आहियूं. फॉर एग्जांपल मां सबक़ पढ़ी चुको आहियां. I have read a lesson. मां सबक़ पढ़ी चुको आहियां. हाणे सबक़ पढ़ियो आहे यानी वेझड़ाई में सबक़ पढ़ियो ऐं हाणे बयानु कयो आहे उहो असांजो छा थींदो प्रेज़ेंट परफेक्ट टेंस. हाणे प्रेज़ेंट परफेक्ट टेंस में सिंधी में निशानियूं आहिनि. चुको आहियां, चुकी आहे, चुका आहिनि, यो आहे, ये आहिनि, या आहिनि, यो आहियां. हाणे ॾिसो जेको आहे जंहिं जुमिले जे आख़िर में चुको, चुका, चुकी, चुकियूं अचनि तंहिं खे असां प्रेज़ेंट परफेक्ट टेंस चवंदा आहियूं. ॿी सूरत में असां यो, ये, या, यो आहिनि इन खे बि असां जेको आहे प्रेज़ेंट परफेक्ट टेंस चवंदा आहियूं. उनखां पोइ असांजो फॉर्म ऑफ वर्ब आहे. प्रेज़ेंट परफेक्ट टेंस में फॉर्म ऑफ वर्ब जो जेको आहे पास्ट पार्टिसिपल या थर्ड फॉर्म ऑफ वर्ब ईंदो आहे. उनखां पोइ हेल्पिंग वर्ब आहे असांजो. हेल्पिंग वर्ब ॿ आहिनि. हिकु आहे असांजो हैव, ॿियो आहे असांजो हैज़. हाणे ॾिसूं असां हैव छा असां इस्तेमालु कंदा आहियूं. हैव खे असां इस्तेमालु कंदा आहियूं आई सां आई हैव, वी सां वी हैव, यू सां यू हैव, दे सां दे हैव, प्लूरल नाउन आर प्रोनाउन सां इस्तेमालु कंदा आहियूं. हाणे असां ॾिसंदासीं हैज़ जो इस्तेमालु. हैज़ सभ खां पहिरियां असां ही सां इस्तेमालु कंदा आहियूं ही हैज़. पोइ असां इस्तेमालु कंदा आहियूं शी सां शी हैज़, इट सां इट हैज़, अली सां अली हैज़. सिंगुलर नाउन आर प्रोनाउन सां असां हैज़ खे इस्तेमालु कंदा आहियूं. हाणे असां पढ़ंदासीं स्ट्रक्चर ऑफ सेंटेंस. सब्जेक्ट प्लस हैव हैज़ प्लस थर्ड फॉर्म ऑफ वर्ब प्लस ऑब्जेक्ट. फॉर एग्जांपल हू कहाणी ॿुधाए चुको आहे. ही हैज़ टोल्ड अ स्टोरी. मां स्कूल वञी चुको आहियां. आई हैव गॉन टू स्कूल. इहे ॿई जुमिला असांजा बयानी यानी असर्टिव सेंटेंस आहिनि. हाणे असां पढ़ंदासीं स्ट्रक्चर ऑफ नेगेटिव सेंटेंस. स्ट्रक्चर ऑफ नेगेटिव सेंटेंस में सभ खां पहिरियां असांजो ईंदो सब्जेक्ट, पोइ ईंदो हैव हैज़, पोइ ईंदो नॉट, पोइ ईंदो थर्ड फॉर्म ऑफ वर्ब, पोइ आख़िर में ईंदो असांजो ऑब्जेक्ट. हुन क्रिकेट न खेॾियो आहे. ही हैज़ नॉट प्लेड क्रिकेट. उहे शहर न विया आहिनि. दे हैव नॉट गॉन टू सिटी. इहे असांजा ॿई जुमिला असांजा नेगेटिव जा आहिनि. उनखां पोइ असां पढ़ंदासीं स्ट्रक्चर ऑफ इंटरोगेटिव सेंटेंस. हाणे स्ट्रक्चर ऑफ इंटरोगेटिव सेंटेंस में सभ खां पहिरियों असांजो जेको आहे हैव हैज़ ईंदो प्लस सब्जेक्ट प्लस थर्ड फॉर्म ऑफ वर्ब प्लस ऑब्जेक्ट ऐं आख़िर में सवाल या निशानी. फॉर एग्जांपल छा मां ग्रामर सिखी चुको आहियां. हैव आई लर्नड ग्रामर. छा अली ख़त लिखी चुको आहे. हैज़ अली रिटन अ लेटर. हाणे इहे ॿई जुमिला असांजा इंट्रागेटिव सेंटेंस जा आहिनि. इंट्रागेटिव सेंटेंस में सभ खां पहिरियों असांजो हेल्पिंग वर्ब यानी हैव हैज़ आयो आहे. उनखां पोइ इंट्रागेटिव ऐं नेगेटिव सेंटेंस गॾे ॾिसंदासीं. इंट्रागेटिव ऐं नेगेटिव सेंटेंस जो स्ट्रक्चर थींदो हैव हैज़ प्लस सब्जेक्ट प्लस नॉट प्लस थर्ड फॉर्म ऑफ वर्ब प्लस ऑब्जेक्ट. फॉर एग्जांपल छा मां वणु न कटियो आहे. हैव आई नॉट कट अ ट्री. छा हुन अख़बार न पढ़ियो आहे. हैज़ ही नॉट रीड द न्यूज़पेपर. हाणे आख़िर में असां हिकिड़ो जुमिलो खणंदासीं जंहिंखे 4 क़िस्मनि में चेंज कंदासीं. लेट सपोज़ पहिरियों नंबर जुमिलो आहे असांजो मां फुटबॉल खेॾियो आहे. आई हैव प्लेड फुटबॉल. मां फुटबॉल न खेॾियो आहे. आई हैव नॉट प्लेड फुटबॉल. छा मां फुटबॉल खेॾियो आहे. हैव आई प्लेड फुटबॉल. छा मां फुटबॉल न खेॾियो आहे. हैव आई नॉट प्लेड फुटबॉल.